BDR Studio Music by Satendra Ji। काहे रे सुनो ना काहे ते यता नचुआ बतारे लार रे आज न ते हम पूछौ उधार रे तोरा मुडा बटे कैसन आई कले बेते चिखे दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे का मजा बाटे एही में हमके सीखल हेबे दे पहले के हिसाब तनी हमके रूप लिखल हेबे दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे बनवले पानिया अच्छा एक भरी खाइब रे तोरा के हम खुश के एही जासे जाइब रे उरता बेचारो ओर देख परदा पानी छिड़ी कले दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे मौका बायाज मिलल तोनी चीखल हेबे दे आज न ते आज चीखल हेबे दे जनी देखाऊ नहीं करते हूँ चोना रे अपना सामान के सुगिया बुझ जानी सोना रे अबे भइल नई खे बहनी तनी बिकल दे मौका बायाज मिलल तनी चीखल हेबे दे मौका बायाज मिलल तनी चीखल हेबे दे भगना अंतरा सिंह प्रियंका हमर हौवे सुनो नाम रे ऑर्डिनरी लोग के को रे निकाम तमाम रे बुझले नागेंद्र उजाला के जनी दे चैलेंज रे हमरा लगे बाटे तोरो सौदा के रेंज रे तानी बुलेट बेजोड़ तनी फड़ी कले दे मौका बायाज मिलल तनी चीखल हेबे दे मौका बायाज मिलल तनी चीखल हेबे दे आवन चिखा दे तनी।